अस्सलाम नाज़रीन, SS न्यूज़ के प्रोग्राम आवाज़ में अवां सभिनी खे भलीकार। नाज़रीन, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असां SS न्यूज़ आवाज़ प्रोग्राम जेको आहे उन में मुख़्तलिफ़ इशूज़ खे हाईलाइट कंदा आहियूं। अॼु बि जंहिं मौज़ू ते असां प्रोग्राम करे रहिया आहियूं उहो इंतिहाई अहम मौज़ू आहे, जंहिं ते जेको आहे न जंहिंसां असांजे जेके बदीन इन साइड जेके एरियाज़ आहिनि उहे मुसलसल मुतासिर थी रहिया आहिनि। अॼु असां ॻाल्हि कंदासीं LBOD जेको आहे लेफ्ट बैंक आउट फॉर ड्रेन जेको आहे प्रोजेक्ट उन हवाले सां। त इन जे बारे में मां पहिरियां तव्हांखे तफ़सीलन थोरो आगाह कंदुसि। LBOD जेको लेफ्ट बैंक आउट फॉर ड्रेन वापडा जो प्रोजेक्ट जेको वर्ल्ड बैंक जे ताउन सां ठाहियो वियो हुयो। हीअ सिम नालनि जो जेको आहे न ओवरऑल जेके सिम नाला आहिनि उन्हनि जे जेके बि बरसाती पाणी वग़ैरह या सिम जो जेको पाणी आहे जंहिंसां असांजी जेके ज़मीनूं आहिनि उहे मुतासिर थींदियूं आहिनि, त उन्हनि खे जेको आहे न समुंड ते उन पाणी खे छोड़ करण जे लाइ हीअ ठाहिया विया हुया। वापडा जो जेको प्रोजेक्ट हुयो वर्ल्ड बैंक जे ताउन सां हीअ ठाहियो वियो हुयो। हीअ सिम नालो सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि मां जिन में सांगड़ आहे, मीरपुर ख़ासि आहे, नवाबशाह आहे, टंडोला हियार ऐं बदीन मां गुज़रंदो समुंड में वञी मिले थो। हिन जी बुनियादी तौर ते ग़लति डिज़ाइनिंग जे करे अक्सर समुंड जो पाणी छोड़ करण बदिरां समुंड जो जेको पाणी आहे उहो वापसि सिम नालनि जी तरफ़ जेको आहे अची रहियो आहे। त हिन जो जेको स्ट्रक्चर आहे उनखे इंतिहाई जेको आहे न ख़राबु तरीक़े सां डिज़ाइन कयो वियो हुयो, जिन में उन वक़्त खां वठी हीअ जेको आहे सॼो जेको आहे LBDO जेको आहे उहो मुतनाज़ हिकिड़ो रहियो आहे, प्रोजेक्ट रहियो आहे ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जे ख़िलाफ़ु जेके एहतजाज बि थींदा रहिया आहिनि। त समुंड जो पाणी वापसी इन्हनि नालनि जी तरफ़ अची रहियो आहे, जॾहिं त उहो जेको आहे सिम जो पाणी आहे उहो समुंड जी तरफ़ नथो वञे। जंहिं त सिंध में आयल तेज़ बरसातुनि ऐं ॿोॾि में हर दफ़े ज़िले बदीन खे जेको आहे नुक़सानु रसियो आहे। 1999 में आयल सामूंडी तूफ़ान जेको आहे उन ज़िले बदीन जे साहली पट्टी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में गुज़रंदड़ LBDO जेके आहिनि जेके ड्रेन सिस्टम आहे, जेके नाला आहिनि उन जे कपिड़नि खे शदीद जेको आहे न नुक़सानु रसायो। जॾहिं त उनखां पोइ 2003-2011 में आयल ॿोॾि में बि साहली पट्टी में LBOD जेको आहे ड्रेन खे मुसलसल जेको आहे न नुक़सानु रसियो आहे। मुख़्तलिफ़ हंधनि तां कप टुटण सबबि पाणी जेको आहे समुंड ताईं पहुचण खां पहिरीं साहली पट्टी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो रुख़ करे थो छॾे, जंहिंजे करे बि नुक़सानु जेको आहे तमामु घणो थिए थो। जंहिं साहली पट्टी में मिठो पाणी न पहुचण सबबि समुंड जो जेको आहे पाणी अॻिते वधंदो पियो अचे, जंहिंमें असां जेके माहिरीन आहिनि उन्हनि मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेको आहे न या निशानदेही बि कई आहे त जेको आहे न समुंड में जेको आहे दरिया जो पाणी न पियो छोड़ कयो वञे, जंहिंजे करे समुंड जेको आहे तेज़ी सां बदीन ठटो ऐं जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि उन जी ज़मीन जेको आहे गड़काए रहियो आहे। इहे वक़्तु ब वक़्तु जेके असां वटि रिपोर्टूं वग़ैरह जेके आहिनि ईंदियूं रहियूं आहिनि, मगर जेको आहे न हींअर ताईं बि जेका सियासी क़यादत आहे उन जेको आहे उन जे कनि ते जू बि न चुरी आहे ऐं इन मामले खे सीरियस तरीक़े सां न वरितो वञे। हाणे हिन जे बारे में तव्हांखे अॻिते ॿुधाईंदा जेको आहे हिन पूरे जेको समुंड जो जेको मिठो पाणी आहे उनमें छोड़ न करण जे नतीजे में जंहिंजे करे हिन वक़्त ताईं बि जेको आहे 12 दीहूं आहिनि जेके बदीन जूं जेके ऐं हज़ारे एकड़ जेका ज़मीन आहे उहा ख़ुश्क ज़मीन जेका आहे ऐं 13 कुदरती मिठे पाणी जूं जेके ढंढूं आहिनि उहे समुंड ऐं सिम नाले जे खारे पाणी में तब्दील थी चुकियूं आहिनि। शेखाणी जे नाले सां शेखाणी घाड़े खां वेंदे समुंड ताईं हीउ इलाइक़ो आहे। शेखाणी घाड़ो जेको आहे न उहो समुंड ताईं जेको आहे 50 किलोमीटर खां वधीक जेको आहे उहो LBDO जेके सिम नाले जा कपर मुकमल तौर ते ख़तमु थी चुका आहिनि, जॾहिं त 1999 खां पोइ उन्हनि कपिड़नि जो को बि मरमती कमु न थियो आहे। माहीगीरनि जेके उतां जा लोकल माहीगीर उन्हनि मुताबिक़ ढंढूं ख़तमु थियण करे उनजो रोज़गार बि ख़तमु थी वियो आहे। पहिरीं उहे झींगे जेका आहे ऐं मच्छी जे शिकार जे लाइ जेको आहे उन्हनि कुदरती ढंढुनि मां कंदा हुआ, पर हाणे जेको आहे उन खारे पाणी सबबि हाणे उन्हनि खे 50 किलोमीटर परे वञी करे शिकार करणो पवे थो। जॾहिं त आख़िरी बचियल जेका कुदरती ढंढ निरड़ी जे नाले सां जेका आहे उन तरफ़ बि समुंड जो पाणी तेज़ी सां वधी रहियो आहे। ज़रियनि मूजिबि LBOD जेको आहे सिम नाले जी मरमत जे नाले ते हर साल चङी ख़ासी रक़म ख़र्च थिए थी, पर उहा सिर्फ़ु कागज़ी कार्रवाई में ई ख़र्च थियल हूंदी आहे। मक़ामी माहीगीरनि उहो मुतालबो कयो आहे त LBOD जे कपिड़नि जी मरमत करे बचाव बंदि तामीर करे मुख़्तलिफ़ शहरनि खे बचायो वञे, जीअं उहे शहर जेके आहिनि लता अॻिते हली करे सिफ़ाई हस्ती तां बि मिटिजी वेंदा। त हाणे हीअ जेका सॼी ओवरऑल जेका सूरत हाल जंहिंजे बारे में तव्हांखे आगाह कयोसीं, इन मुतालिक़ जेको आहे असां कोशिशि कंदासीं त हिन प्रोग्राम में जेके आहिनि असां मुख़्तलिफ़ जेके सीनियर सहाफ़ी आहिनि ऐं असां जेके रिपोर्टर बि आहिनि उन्हनि सां तव्हांजी ॻाल्हि ॿोल करायूं। हींअर असां बदीन मां सीनियर सहाफ़ी आहिनि अब्दुल शकूर मेमण साहिबु, जेके हिन मामले ते इंतिहाई अॻु में बि रिपोर्टिंग करे चुका आहिनि ऐं हिन सॼे जेको आहे न सीनियर सहाफ़ी बि आहिनि बदीन जा। असां उन्हनि सां हिन जेको आहे मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। जी अब्दुल शकूर मेमण साहिबु, अस्सलाम वालेकुम।
वालेकुम सलाम। अब्दुल शकूर मेमर साहब तव्हांखे SS न्यूज़ जे आवाज़ प्रोग्राम में भलीकार। अब्दुल शकूर मेमर साहब असां हीउ जेको LBOD जेको आहे ड्रेन सिस्टम आहे इन मुतालिक़ असांखे आगाह कजो त हीअ जेको ड्रेन सिस्टम आहे इनखे जेको आहे हींअर जेको आहे नुक़सानु पहुतो आहे मुख़्तलिफ़ वक़्तनि जे करे जेको आहे हिन पूरे जेको आहे प्रोजेक्ट जेको आहे अञा ताईं मुकमल बि न थी सघियो आहे ऐं जेको आहे हिन सां रहंदो समुंड जो जेको पाणी आहे उहो आबादी तरफ़ अची रहियो आहे ऐं हिन जेके नाला आहिनि जेके LBOD जे सिम नाला आहिनि उन्हनि खे बि जेको आहे नुक़सानु रसी रहियो आहे त इन मुतालिक़ असांखे तफ़सीलन थोरो आगाह कजो त हिन प्रोजेक्ट खे आख़िर छो जेको आहे नाकाम थियो आहे। सर बिल्कुलु LBOD जेका 80 वारे ॾहाके में बदीन जे ज़रिए सिंध जे कुझु ज़िलनि मथियनि ज़िलनि जिन में बेपुर ख़ासि ऐं सांगड़ शामिल हुआ जे स्कार्प ट्यूबवेल्स जो पाणी जेको ज़ेर ज़मीन हो उहो कढी अरबी समुंड में ख़ारिज करण जो हिकिड़ो प्रोजेक्ट हो जेको वापदा वर्ल्ड बैंक जे केयर ऑफ उनजे बैंक जी इमदाद सां शुरू कयो हो। इहो जेको 80 वारे ॾहाके में शुरू थींदड़ जेको प्रोजेक्ट हो शुरूआती तौर 20 अरब रुपयनि सां थियणो हो जेको पोइ मुख़्तलिफ़ टाइमनि ते वापदा जे ग़लति पॉलिसियुनि ऐं रिथाबंदियुनि ऐं करप्शन जे वर चढ़ी वञण खां पोइ 1960 अरब रुपयनि डॉलरनि जी इमदाद सां ठही मुकमल थियो। असल में इहो जेको कुदरती लंघव आहे उन्हनि जे ज़रिए अरबी समुंड में छोड़ करणो हो पर छाकाणि त अरबी समुंड बदीन खे वेस्ट तरफ़ लॻे थो ऐं बदीन जे एरिया जेका साहिली पट्टी आहे हुन में 9 महीना जेका आहे सा इहा हवाऊं जेके आहिनि से वेस्ट जूं हलंदियूं आहिनि। इहो जेको प्रोजेक्ट हो हुनजो पाणी पुराण ऐं हाकड़े दरिया जी छाड़ जेका पुराणी हुई हुनजे ज़रिए ढंढ में ख़ारिज करणो हो पर उन वक़्तु जनरल ज़िया जी हुकूमत हुई ऐं इंडिया गवर्नमेंट तरफ़ां छाकाणि त विरहाङे दौरान ऐं 1965 जी जंग दौरान जेको आहे सो शकूर ढंढ जो काफ़ी सारो हिसो इंडिया जे कब्ज़े में आहे ऐं हुनजी पार्टीशन खां पोइ हुनजे हिसे में आहे लेकिन हुन ते इंडिया एतिराज़ कयो जंहिंखां पोइ हिन प्रोजेक्ट जो गैर फितरी तौर जेको आहे सो रुख में मोड़ करे साहिली पट्टी खां थींदो शाह समंदो क्रीक अरबी समुंड में जेको आहे सो हुनजो छोड़ कयो वियो जेको बिल्कुलु गैर फितरी हो छाकाणि त 9 महीना अरबी समुंड में ॾींहं में 24 कलाकनि में 2 दफ़ा वीर चढ़े थी वीर लहे थी ईअं सम्झो त हीउ प्रोजेक्ट जेको आहे सो सिधो संहूं बदीन खे हिकिड़ी ॿोड़ण जी गैर तौर जेको आहे सो गैर रिथाबंदी सबबु हिकिड़ो ॿोड़ण जो हिकिड़ो सबबु पैदा कयो वियो। अहिड़ी तरह 1900 इहो ठही रास थियण खां पोइ 1999 में जेको साइक्लोन A2 तूफ़ान आयो हो उन में अरबी समुंड जो पाणी इन LBOD सिम नाले ज़रिए मथे चढ़ी बदीन जी लखें एकड़ ज़मीन त ॾिड़काए वियो पर 100 खां वधीक इंसानी जानियूं ज़ाया थियूं लखें माण्हू दरबदर थिया ऐं केतिरा साल इहो पाणी इन साहिली पट्टी ऐं शहरनि ताईं मौजूदु हो जेको पोइ सुकी ख़तमु थियो पर गवर्नमेंट उनखे ॿाहिरि न कढाए सघी समुंड बदर ॿीहर न करे सघी। उन 1999 जी तूफ़ान दौरान 48 किलोमीटर जेको आहे सो शाह समंदो क्रीक खां शेर खान शिमाल जीरो ताईं जेके हिन जा ॿिन्ही पासनि जा बंद हुआ ख़तमु थी विया। हाणे थियो ईअं आहे त इहा हर साल अरबें रुपया हिन जे बंदनि जे नाले में ड्रेनेज अथार्टी छाकाणि त वापदा जॾहिं इनखे मुकमल कयो त उन फेल थियण जे इन प्रोजेक्ट खे बुरी तरह सां फेल थियण खां पोइ इरिगेशन जे हवाले करे छॾियो जेको हींअर सीडा ऐं इरिगेशन अथार्टी जे ड्रेनेज अथार्टी जे अंडर में आहे। हाणे सिंध गवर्नमेंट में ॿियनि प्रोजेक्टनि ते करप्शन वांगिया हिन ड्रेनेज अथार्टी में बि वॾी पैमाने ते करप्शन थियण सबबु इन्हनि बंदनि जे मरमत लाइ ईंदड़ किरोड़े अरबे रुपया हर साल कागज़नि में त ॾेखारिया वञनि था पर उन्हनि बंदनि ते 1 रुपयो बि ख़र्च नथो कयो वञे ऐं इहो 48 किलोमीटर जा बंद ख़तमु थी वञण खां पोइ इहो अरबी समुंड जो पाणी इन LBOD जे ज़रिए असांजे बदीन ज़िले जी ॾाखिणी साहिली पट्टी वेंदे सिजावल ताईं इहो पाणी हिकिड़े समुंड जी सूरत में ॾींहं में
24 कलाकनि में रीढ़ जे ज़रिए 2 दफ़ा चढ़े थो 2 दफ़ा लहे थो। इहो पाणी आहिस्ता आहिस्ता चढ़ंदो हेसि ताईं भुॻड़ा मेमण जो इलाइक़ो जेको आहे उन ताईं पहुची चुको आहे। हिन में तव्हांखे ॿुधाईंदो हलां त कुदरती तौर साहिली पट्टीअ जूं 13 जेके कुदरती ढंढूं जिनमें लखे माहीगीर पंहिंजे पेट गुज़र लाइ बचनि जे गुज़र लाइ मच्छी मारींदा हुआ, उहे 13 ढंढूं इन्हनि बंदनि जे ख़तम थी वञण सबबि ऐं समुंड जे पाणी चढ़ी अचण वञण उहे 13 कुदरती ढंढूं ख़तम थी वियूं आहिनि। हाणे हिकिड़ी ढंढ बची आहे जेका रामसर साइट जे तहत इंटरनेशनल तौर हुनखे तहफ़ुज़ करार ॾिनल आहे। इहो पाणी हाणे उन नरेड़ी ढंढ जेका रामसर साइट जी एरिया जी ढंढ चई वञे थी ऐं इंटरनेशनल सतह ते हुनखे तहफ़ुज़ हासिल आहे, उन ताईं बि इहो पाणी पहुची चुको आहे। तव्हां सम्झो त हाणे इहा सिजावल ताईं पहुची चुकी आहे। सिजावल जी जेको कारोगुंगो 0 पॉइंट वारो इलाइक़ो आहे उनखे बि इहो समुंड जो पाणी घेरे वियो आहे। न सिर्फ़ु लखे माहीगीर मल्हार बेरोज़गार थी विया आहिनि, पर हीउ जेको ख़ुश्की तरफ़ वधंदड़ पाणी आहे उहो असांजे बदीन ज़िले जी जेका ज़मीन बाक़ी रहिजी वई आहे उनजे बि हेठां ज़ेरे ज़मीन पाणी खारे जी जेका सतह आहे उहा वधंदी वञे। हाणे हिन वक़्तु अब्दुल शकूर मेमण साहब तव्हांजी वॾी महिरबानी। तव्हां असांखे तफ़सीलनि जेको आगाह कयो हिन पूरी सोथियारनि जेको आहे तव्हां पूरो असांखे हिकिड़ो जाइज़ो पेश कयो ऐं जेको आहे तव्हां इहो बि चवणो त जेके हिन प्रोजेक्ट के अंदरि कीअं जेको आहे न केतिरी करप्शन कई वई आहे ऐं हींअर बि जेका आहे जेका सिंध गवर्नमेंट आहे उहा इन तरफ़ को बि तवजह न पई ॾे। नाज़रीन तव्हां अब्दुल शकूर मेमण साहब जंहिंजी जेके सीनियर सहाफ़ी आहे बदीन जा उन्हनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी। हींअर असां इन मामले ते जेको आहे न राब्तो कयो आहे बदीन मां SS न्यूज़ जो रिपोर्टर इमरान अब्बास सां। जी इमरान अब्बास तव्हां असांखे जेको आहे न तफ़सीलनि आगाह कजो त हीअ प्रोजेक्ट अञा ताईं मुकमल बि न थी सघियो आहे ऐं हींअर जेका बदीन ख़ासि करे बदीन जी जेका साली पट्टी आहे उनजी जेके ज़मीनूं आहिनि उहे तेज़ी सां ख़तमु थी रहियूं आहिनि त ऐं जेको आहे हिननि खे शदीद नुक़सानु थिए जेको आहे न अॻिते हली करे बदीन शहर खे बि नुक़सान जो ख़तरो पैदा थी चुको आहे। इन जे बारे में असांखे तफ़सीलनि असां नाज़रीन खे आगाह कजो। बिल्कुलु LBOD लेफ्ट बैंक आउट फॉर ड्रेन जेको तक़रीबन 1987 खां 97 जे दौरान इन प्रोजेक्ट खे वर्ल्ड बैंक जेको आहे सो ठाहियो हो। वापडा वारनि जो इहो प्रोजेक्ट हो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त 1999 में जेको तूफ़ान आयो सामूंडी तूफ़ान उनखां पोइ LBOD खे शदीद नुक़सानु पए थो। उनजा मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते जेके कपर हुआ मुकमल तौर ते टुटी विया। जॾहिं त उन्हनि हर दफ़े जेको बि ज़िले बदीन में तूफ़ान आयो आहे 2003 जी ॿोॾि हुजे 2001 जी हुजे या 2011 जी हुजे ताज़ो हींअर 2022 में बि जेको आहे ॿोॾि आई उन में सभिनीनि में इहो LBOD जेको आहे सो इहो ज़िले बदीन जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खे नुक़सानु ॾींदो रहियो आहे। हिते जे जेके माहीगीर आहिनि उहे हिन LBOD खे कारे नांग तौरु सॾींदा आहिनि त हीअ कारे नांग तौरु प्रोजेक्ट आहे जेको ज़िले बदीन खे ॿोड़ण लाइ ठाहियो वियो आहे। छो त इन LBOD में तक़रीबन ज़िले सांगड़ मीरपुर ख़ासि नवाबशाह शहीद बेनज़ीर आबाद या टंडो अलायार इन मां मुख़्तलिफ़ इलाइक़े जेको ज़िलनि जो पाणी आहे जेको सेवरेज जो पाणी हुजे या बरसाति जो पाणी हुजे उहो सभु इन LBOD में जमा थिए थो ऐं ज़िले बदीन जे जेको पोछड़ वारा इलाइक़ा आहिनि उन मां गुज़रंदो हीउ समंड ताईं वञे थो। तक़रीबन 50 किलोमीटरनि ताईं हिन वक़्तु हिन जा जेके कपर आहिनि मुकमल तौर ते ख़तमु थी चुका आहिनि ऐं इन जो जेको समंड जो पाणी आहे कपर ख़तमु थियण जे करे समंड जो पाणी अॻियां अची चुको आहे। समंड जे पाणी अॻियां अचण जूं 2 वजूहात आहिनि। हिकिड़ो त इहा ई आहे त हिते कई सालनि खां मिठे पाणी जेको दरियानि में आहे उहो न छॾियो पियो वञे, कॾहिं छॾियो वञे थो पर अक्सर जेको आहे सो दरिया ख़ाली हूंदा आहिनि। सिंधु दरिया जो पाणी हेसि ताईं न पहुचण जे करे समंड जो जेको पाणी आहे सो मुसलसल अॻियां वधी अची रहियो आहे जेको हेसि ताईं लखे एकड़ ज़मीन ज़िले बदीन सिजावल ऐं ठटे जी गिड़काए चुको आहे। जॾहिं त 12 देहियूं जेके आहिनि सो समंदर जे अंदरि हली वियूं आहिनि। माण्हुनि जी लॾ बलानुता शुरू थी वई आहे। मिठे पाणी जी मुसलसल ते खोट रहे थी पर माहीगीर जेके आहिनि उन्हनि जो जेको कारोबार आहे झींगे मच्छी जो जले करे उहो सेल कंदा आहिनि विकिणंदा आहिनि उहो कारोबार बि मुकमल तौर ते तबाह थी वियो आहे। वजूहात इहे ई आहिनि त इहो समंदर जो पाणी जेको अॻियां अचण जे करे कुदरती तक़रीबन 13 ढंढूं आहिनि उहे मुकमल ख़तमु थी चुकियूं आहिनि। जॾहिं त हाणे पाणी हिकिड़ी जेकी ढंढ बची आहे कुदरती रामसर साइड ते उहा आहे नरड़ी उन ॾांहुं तेज़ी सां वधी रहियो आहे। माहीगीरनि सां असां मुख़्तलिफ़ इन हवाले सां प्रोग्राम कया आहिनि। उन जो इहो ई चवणु आहे त पहिरीं हू बहितरीनु क़िस्म जो रोज़गारु कंदा हुआ पर 1999 खां पोइ आयल जेको ॿोॾि हुई उन में हिन जा कपर मुकमल ख़तमु थी विया हुआ। 50 किलोमीटर जी पट्टी कपरनि जी ख़तमु थियण जे करे पाणी 50 किलोमीटर ओरियां अची वियो आहे और तक़रीबन
ऐं तव्हांखे ॿुधाईंदो त भुॻड़ा मेमण जेकी UCIS ताईं पहुची वियो आहे, आहिस्ता आहिस्ता अॻियां वधे पियो। इन जे लाइ हुकूमत के बि उपा न वरिता आहिनि। माहीगीरनि जो इहो बि चवणु आहे त 1999 खां पोइ इन कपरनि जी कंहिं क़िस्म जी मरम्मत न थी सघी आहे, जंहिंजे करे उन जो रोज़गारु ॾींहुं ॿ ॾींहुं ख़तमु थिए पियो, लॾ बलाइण ते उहो मजबूर आहिनि। हिते जेके टेल जे इलाइक़नि जा माहीगीर आहिनि उहे ॿ तरह जी जेको मसइलनि जा शिकार आहिनि। हिकिड़ो त उन वटि मिठो पाणी नथो पहुचे, ॿियो समुंड जो पाणी मुसलसल अॻियां अची रहियो आहे, जंहिंजे करे हुनजी जेके ज़री ज़मीनूं आहिनि उहे तबाह थी चुकियूं आहिनि। लखे एकड़ ज़री ज़मीनूं जेके आहिनि इमरान अब्बास, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां SS न्यूज़ जे प्रोग्राम में असांखे टाइम ॾिनो ऐं तव्हां तफ़सीलन असांजे नाज़रीन खे आगाह बि कयो। जी नाज़रीन, तव्हां सीनियर सहाफ़ी जेके आहिनि अब्दुल शकूर मेमण साहिबु ऐं बदीन मां SS न्यूज़ जा जेके रिपोर्टर आहिनि इमरान अब्बास साहिबु, तव्हां उन्हनि जी ॻाल्हि ॿोली ॿुधी त हींअर ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध गवर्नमेंट जेका आहे उहा हींअर जेका आहे हींअर पाकिस्तान पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट बि आहे, त हिन प्रोजेक्ट जे बारे में जेको आहे हुनखे हिकिड़ो बिल्कुलु संजीदा थियणो पवंदो। न त जेके असांजा जेके हीअ तारीख़ी शहर आहिनि जंहिंमें असांजो ठट्टो बि अची थो वञे, बदीन बि अची थो वञे, जेके साहली इलाइक़ा आहिनि उनजी जेके ज़मीनूं आहिनि उहे हींअर तेज़ी सां समुंड जी तरफ़ वञनि थियूं पियूं ऐं जेका पाणी जी जेका आहे जेको समुंड जो पाणी आहे उहो आबादी तरफ़ जेको आहे वधी रहियो आहे। ऐं हींअर मथां ई मॉनसून जी जेका सीज़न बि आहे, बरसातुनि जी सीज़न बि आहे, उन दौरान बि जेको आहे त जेके असांजे ॾिठो वेंदो आहे त बदीन जा जेके इलाइक़ा आहिनि उहे तमामु घणा मुतासिर थींदा आहिनि इन्हनि बरसातुनि जे करे बि। त हीअ जेको सिमना आहिनि इहे असांखे कमु ईंदा आहिनि। जेको असांजो बरसाती पाणी आहे उहो जेको आहे समुंड ते पहुचाइण में ऐं नालनि जे ज़रिए इहो पाणी जेको आहे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पोइ समुंड में इहो छोड़ कयो वेंदो आहे। मगर हिन जी जेका डिज़ाइन आहे उहा अॼु ॾींहं ताईं बि असां वटि सुठे डिज़ाइन जेके आहिनि उहा न थी सघी आहे, जंहिंजे ज़रिए हिन जो प्रोजेक्ट जो जेको आहे न उहो फैल वञी चुको आहे ऐं हिन जे नाले ते अरबे रुपए जी जेका बजट आहे उहा ज़ाया कई पई थी वञे। त असांजे सिंध गवर्नमेंट खां बि मुतालबो आहे प्रोग्राम जे ज़रिए त हिन प्रोजेक्ट खे जेको आहे न जल्द खां जल्द मुकमल बि कयो वञे ऐं सीरियस नमूने सां हिन मसइले खे ॾिठो वञे त जीअं जेके मुख़्तलिफ़ जेके असांजे बदीन जा जेके इलाइक़ा आहिनि उहे समुंड जे हिन पाणी में समुंड जे जेको आहे न अंदरि अचण खां बची वेंदा। समुंड त हीअं तेज़ी सां जेको आहे शहर तरफ़ वधी रहियो आहे। त नाज़रीन, इन सां गॾु ई असांजे हीउ जेको प्रोग्राम आहे SS न्यूज़ आवाज़ उनजो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। इंशाअल्लाह आईंदा कंहिं ॿिए प्रोग्राम सां ॿिए कंहिं मौज़ू ते तव्हां सभिनी सां जेको ॻाल्हि ॿोल थींदी ऐं कंहिं ॿिए मौज़ू ते असां जेको कंहिं जेको आहे रिपोर्टरनि सां ऐं मुख़्तलिफ़ जेके इशूज़ आहिनि उन ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। त उन वक़्तु ई असांखे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।